प्रणाम अजय भोजपुरी। रउआ लोग के सुन के शायद यकीन न होखे, लेकिन हिंदी साहित्य के धनी बनावे वाला 50% से भी बेसी साहित्यकार लोग भोजपुरिया माटी के उपज हलो। भारतेंदु हरीशचंद्र, आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी, जयशंकर प्रसाद, मुंशी प्रेमचंद, हजारी प्रसाद द्विवेदी, आचार्य शिवपूजन सहाय, राधिका रमन सिंह, कलेक्टर सिंह केसरी, फिराक गोरखपुरी, आचार्य देवेंद्र नाथ शर्मा, रामदयाल पांडे, डॉक्टर नामवर सिंह, विद्यानिवास मिश्र, केदारनाथ सिंह, मैनेजर पांडे और रामेश्वर सिंह कश्यप जैसन ढेरों साहित्यकारन के मातृभाषा भोजपुरी रहला के बादो समर्पित भाव से हिंदी साहित्य के सवारे या बटोरे में अपन पूरा जीवन निकाल दिया। सुप्रसिद्ध अंग्रेज विद्वान जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के मुताबिक भोजपुरी एगो बरियार जाति के व्यवहारिक भाषा है। फिर भी कुछ हिंदी के फफात साहित्यकार लोग के कहनाम बा कि भोजपुरी हिंदी के बोली है आ भोजपुरी लुहेड़ा या सिटियाबाज लोग के भाषा है। एमे खलिहा गारी या फुहर कम उपजेला। मने जौना हिंदी साहित्य के भोजपुरिया लोग अपना खून से सींचल आज उ सभ्य हो गईल बिया आ वो लोग के मातृभाषा असभ्य आ अश्लील बा। हमारा तरफ से श्रद्धांजलि रही वो बुद्धिजीवी लोग के। धन्यवाद।